भाई जय जोहार। आप एल खोजत खोजत आवत रे भैया। ये तो कहाँ घूमत हस एकदम? ये तो मिल गए संगवारी हो, फाइनली काका मिल गए हमार। अभी हम जात हन एक फेमस क्रिएटर के घर, जेन क्रिएटर के वीडियो बहुत ज्यादा आजकल सोशल मीडिया में वायरल होवत हे, धनेश साहू के घर अभी हम जात हन, ठीक है ना। तो संगवारी हो, मैं अपन थोथना ल देखावा कि मत देखावा, तेन ला मोर कमेंट करके बतावा। मत करो भैया, कमेंट में ही दिखा देते। चल के मोर वाला। हाँ, अबे दो ठीक अलग-अलग दिखाते हैं। चल, चल ना, भसका दे, जगह देख। नहीं, इधर आ जा। अरे, धनेश साहू के घर कौन तरफ भैया? धनेश साहू जानता है? वो रास्ता पकड़ के सीधा जावे। अभी घर में है कि नहीं हो? अच्छा। जेन वीडियो वीडियो बनाते तेने बोलते हैं ना। हाँ, काका भी किसने कार में? वो तालाब पार वाला ना। अच्छा, तो संगवारी हो, गुड न्यूज ये है कि मिल गए हमला, है ना? धनेश साहू के घर हमला मिल गए। बहुत काँक काँक के चिल्लाएन, पानी पी पी के आसपास ला बहुत ज्यादा ढूंढत रहेन आधा एक घंटा ला, तो फाइनली हमला मिल गए धनेश साहू के घर। भैया मन बताइन, ठीक है ना? का नाम है भैया शॉप के? का नाम है? कृष्णा चौक। हाँ? कृष्णा चौक। कृष्णा चौक बोला थे, तो ठीक है ना। तो चला थोड़ा ब्लॉग वीडियो देखान, बाकी हम झड़क लीन, समोसा वमोसा देख सकत हो, अभी बहुत अच्छा ठंडा है। बहुत ही ज्यादा यार, यहाँ पर हम पूछा था भाई, एती तेती चारों तरफ, तब जाके मिलही कि नहीं मिलही, ऐसे लगत हे। ओती बर आगे में, आगे में ऐसे कह के बताते जाते हैं, लेकिन पहली बार हम, ठीक है ना, आए हैं तो बना के जाबन वीडियो वगैरह, वो आप मन ला पूरा वीडियो मिलही। तो ये खोजत खोजत आवत, कहाँ घूमत हस एकदम? ये तो मिल गए संगवारी हो, फाइनली काका मिल गए हमार। एक तो कौन काका रहिस, भूपेश काका रहिस, दूसरा तो फेमस है, ठीक है ना। तो बहुत मुश्किल में काका मिलिस रे दादा। कहाँ कहाँ मैं खोजत नहीं आवत हन, ठीक है ना। भाठा गांव से भाई हम खोजत खोजत आवत। हाँ। ओ, काका मिल गया फाइनली। भाई जय जोहार। आप एल खोजत खोजत आवत रे भैया। ए दादा, ते एक्सीडेंट कर दे रहे काका। देख सकत हो संगवारी हो, फाइनली हम खोजत खोजत आज धनेश भैया ला कैमरा में कैद कर लेन पूरी तरीका से, ठीक है ना। एकर फैन फॉलोइंग मन देख सकत हो, पूरा घेर चुके हैं। बहुत खोजत खोजत आए हैं भैया ला, ठीक है ना। अउ अच्छा, आज हमर लक्की किस्मत रहिन कि बाहर गे रहिन ते ना, आज आइन हवय, ठीक है ना, देख सकत हो। बाकी तो संगवारी हो, जेन शख्स मन पूरा इंस्टाग्राम और सोशल मीडिया में पूरा धूम मचाए हे, वो शख्स मन ला आज मैं कैमरा में कैद कर चुके हैं। आप मन देख सकत हो, धनेश भैया हे अउ काका हे, ठीक है ना। आज मिलेन, बहुत अच्छा लगत हे, इसी हमन से मिले बर आए हन। भैया, कुछ बोलना चाहत हा अपन सब्सक्राइबर, अपन चाहने वाला श्रोता मन ला? भाई मन इतना दूर से आए मिले बर, ओकर लिए बहुत बहुत धन्यवाद। अउ मैं आप मन ला बहुत कुछ बोलूं, लेकिन ओकर समय नहीं है। ठीक? अच्छा काका, आप मन कुछ बोला? नहीं, मैं कुछ नहीं बोल सका हूँ, मोर धनेश जी बोल दिस। अच्छा। वैसे ही है। अच्छा। धन्यवाद। तो संगवारी, कुछ प्राइवेसी की वजह से भाई मन नहीं बोल पावत हे, ठीक है ना। तो नेक्स्ट वीडियो में पूरा ए टू जेड जानकारी आप मन ला देबोन, भैया मन की इंटरव्यू आहे, वीडियो आहे, हर कुछ आहे, ठीक है ना। तो एक बहुत बड़ ब्रेकिंग न्यूज भी देबोन, ठीक है ना, बहुत बड़ धमाका करने वाला है भैया मन।